गुरु उसी को कहते हैं, जो जीव आत्मा को धर्मात्मा से जोड़ते हैं, उसका नाम गुरु है। वही हमारे धर्म गुरु चितरंजन जी। जय सिरासीता ककड़ो लाता। तो इन्ना सिरासीता ककड़ो लाता गही पूजा, प्रार्थना, भजन और दिव्य तरीका से आशीर्वाद। इन्ना धर्मेस सारना एड़पा संगे संगे भाड़ा सरकार की अगुवाई नू जितना भी आलर बरचर होरमर गे बहुत ही दव ले लग्गिया। एम अक्कुन 3:45 ही समय रई, ई बेड़ा नू एम वीडियो कमआ लगी रअदम और 4, 4:30 बजे के बीच निकले एम होरमम अपना अपना एड़पा चइल कालोम। एन बआ चाहोन कि पड़हा सरकार बार निंगा एकासे लग्गिया सर तेंगा और नीन इन्ना चाना की जैसे सेवा चिच्चकय और जो इन्ना ता व्यवस्था निंगा रहचा, इन्ना बारे तेंगा। जे व्यवस्था रहचा भगवान की नम्है चाला आयो के आशीर्वाद गने जे भी मंजा हुरमी कोड़े मंजा और जे भी रहचा फर्स्ट क्लास रहचा। और निंगन बहुत बहुत धन्यवाद साहेब, अध्यक्ष साहेब। इन्ना जे भी इसन पूजा पाठ मंजा बाबा चितरंजन की अगुवाई नू और एम्है पड़हा सरकार जागरे दादस की अगुवाई नू बहुत दव ले लग्गिया। ताकि जितना भी बरचर आर गे भी पूजा पाठ नन्ना गे भी दव ले लग्गिया। अक्कुन जैसे ढकनी चुम्मा भी केरर, धर्म कंडो केरर, आर भी एकदम बहुत दव ले लेखा पूजा पाठ नंजर। और इन्ना ता व्यवस्था भी एरकन दादा जागरे उराँवस भी जो व्यवस्था रहचा, चाना गुट्ठी भी रहचा, अम्मे भी रहचा और चाना घटरा केरा तो चिवड़ा भी व्यवस्था नंजा। आ दादासिन भी तहे दिल ते धन्यवाद बअदन और जय धर्म नंदन। एन्ने लेखा दिम होरमारिन जे भी समाज सेवा नन्नर आर गे धर्म स्थान नू जैसे सहयोग नन्ना चाही। ई दादास गे धर्मेस की दुआ ननोन कि ई दादास गे और दव बुद्धि लेखा, दव बुद्धि चिअना लेखा और धन्यवाद बअदन। जय धर्मेस। पुष्पा आयो, नीन तेंगा एकासे लग्गिया निंगा गे? इन्ना नम्है पुरखर गही इन्ना धर्म अड्डा बरचकदत इन्ना नम्है श्री चितरंजन नम्है धर्म गुरुस इन्ना बहुत खुशी लग्गिया। इन्ना इवंदा कील कूड़ा मोनका मनवा ख़द्दरिन इन्ना इसन बरअर की इन्ना बिनती प्रार्थना इन्ना दव लेखे इन्ना पूजा पाठ नन्ता लगदस और आस गे धर्मेस और शुभकामना पूरा नना नेका और आस एमा गे आशीर्वाद चिआ नेका और आस गे एम आशीर्वाद चिअदम। बहुत अच्छा लग्गिया, खुशी लग्गिया एमा गे। और इन्ना दव लग्गिया। और एन्नेम और नम्है गुरु बाबस लेखा और अगुवा मन्ना चाहिए और धर्मेस ओथरा नेका। आस ती भी बीर मन्ना नेका। बहुत खुशी लग्गिया। और इन्ना नम्है पड़हा सरकार जागरे उराँव इन्ना बहुत, आस बहुत जोर से इन्ना तन मन लगाबार की इन्ना काम नना लगदस। इवंदा इवंदा हजारों आलर गे इन्ना ओना मोखा गे इन्ना इसन जे भी व्यवस्था रई, विधि व्यवस्था, होरमर इन्ना खुश रअनर। इन्ना कील कूड़ा तले जिया मन चंगा दरुआरका, लेकिन इन्ना गमन कोयछा नू, गमछा नू धरआ धरआ इन्ना जियन खुश नंजकानर। और भाई बहिन आयो बाबा होरमर एंगा तले तो एन बआ चाहोन फिर बहुत अच्छा संदेश। और इन्ना उपास यास ननर के बरचका रहचर करम मन्ने गही, करम बाबस गही और सिरासीता ककड़ो लाता गही। आद एकासे रहचा धर्मेस सारना एड़पा शाखा नंबर 1 गिरथम आयो इनकी तिंगो, इवंदा आलर गही उपास रहचा और एकासे कोड़ो। हाँ, तो इन्ना कुंडरंगी धरती नू जितना भी नाम होरमम जैसे कि नम्है धर्म गुरु चितरंजन बाबा और नम्है जो समाज सेवा नना लक्करदस नम्है पड़हा सरकार जागरे बाबस होरमम इन्ना मिलरअर की इन्ना जितना भी उपास प्यास ख़क्खरका चारो कोना ती बरचका रहचर इन्ना सिरा सीता नाले नू। तो इन्ना एका दव ले नम्है पुरखर गही धरम अड्डा नू ककड़ो लाता नू इन्ना टुटरा तो बहुत ही दव लग्गिया। एन्नेम नाम दव कुन धरम अड्डा नू बरओर की जुमरअर की नाम होरमम दव कुन नम्है जो धरम रई, आ धरम नू कालोम और ई धरमन नाम नन नन धरम नू कादत, इन्ना नन नन धरम नू काना मल्ला, जो स्वयं गही धर्म रई, आ धर्म नू दिम एमन चलरना रई, मिलजुल के, तौंदम बअर की एन होरमारिन और एंग्है सांसी जतर ले जय धर्मे। दव संदेश। और विश्व नू प्राकृतिक फल गने पहली बार जन्मदिन उत्सव, यानी कि धर्मेसिन आल कुन्दुरना दव बेड़ा गही जो पहली बार मंजकी रहचा 15 जनवरी 2025 नू। प्रीति उराँव रई, बहुत भव्य तरीका से पहली बार ई बेर मंजकी, अदिन बओन की बहुत ही खुश और बहुत ही दव लग्गा लिया। एकासे लग्गिया मइय्याँ नीन तेंगा? एंगा तो बहुत खुश लग्गी रहचा। एंग्है आयो बाबा जो भी एन तिंगकी रहचा, तो एंग्है आयो बाबा हूँ बहुत खुश रहचा, और एंग्है चितरंजन धरम बाबा हूँ, एंग्है पिंकी आयो धरम आयो हूँ, और एंग्है अंजू धरम आयो हूँ बहुत खुश लग्गी रहचा, और एंग्है इन्ना समाज, एंग्है धरम इन्ना रसे रसे धीरे धीरे बढ़ते कालो, तो बहुत इन्ना एंग्है मनवा ख़द्दर एका लेखे एड़ो बेड़ो मन्नर, एंग्है धरम रस्ता नू बरओ, तो बहुत खुश लग्गो। इन्ना सौंसे जिया ती एंग्है जय धरम। तो बनवारी बाबासिन बओन की इन्ना लातेहार क्षेत्र में बहुत अच्छा अगुवाई नना लगदस और इन्ना सहयोग भी बढ़िया नंजकरस, तो थोड़ा सा छोटा सा तो शब्द तेंगा। एन बआ चाहोन हेद्दे गेच्छा ती बरचका रअनर होरमारिन जय धर्मे नन्दन। तो एन बआ चाहदन कि इन्ना 2 मार्च की एम्है धर्म गुरु गही नेतृत्व तुरु, एम्है धर्म गुरु गही सक्षम तुरु, इसन नाम होरमर बरचकत, हेद्दे गेच्छा ती बरचकम, और इसन एका दवले इसन काम मंजा, और एकाने दवले पूजा मंजा, और बहुत बढ़िया लग्गिया, बहुत खुशी लग्गिया। और एम्है पड़हा सरकार जागरे बाबासिन हूँ बहुत बहुत धन्यवाद नन्दन कि ई बग्गे सहयोग गा ने हूँ मा नंजका रहचर और मा इकलम नीकेम और ननोर, ननोस तो एम्है जागरे बाबासिम नना ओंगोस, मसले और ने हूँ नना पोल्लोर। और बआ चाहदन कि एन तो बार बार बअदन कि एम्है गुरुरिन गुरु पूर्णिमा उल्ला पूजा नना गे एन बहुत एन हन्नी खुशी गही हन्नी उइकादन, यानी उत्साह उल्ला एमा एम्है गुरु पूर्णिमा उल्ला गुरु गही पूजा मनो और महापूजा, महाउत्सव, महापरब एम्है लिए अउला और नेखा पूजा मा मनो अउला, बस एम्है धर्म गुरुगर गही खाली पूजा मनो, गुरु गुरुवान गही अउला पूजा मनो। इदी इन्ने ई बग्गे बअर की एन जय धर्म। मंगरा बाबासिन बओन कि एकासे लग्गिया, अदिन तेंगा और नीन एन्देर संदेश चिआ बेद्दय मंगरा बाबा। जय धर्मेस। जब कोटरी धरती नू बरअर की, एंगा तो बहुत सुंदर लग्गिया। चितरंजन दादस बालदस से बहुत बढ़िया से उपास पियास, बढ़िया से तोड़चर। इसलिए उपास पियास अच्छा से नंजस। फिर जो जागरे भइयोस भी अपन ख़द्द ख़र्रर गे बअर की अपन अच्छा से प्रोग्राम नंजस, व्यवस्था नंजस, चिवड़ा, गुल्ले, चीनी और जो चना, हुरमी ही चिच्चस। बढ़िया से ख़द्दर खट्टियर और होरमा नहा बरचका आयो बाबर गे ख़द्द ख़र्रर जेतना गे पूर्ति नंजस चिच्चस। एंगा तो बहुत बढ़िया लग्गिया कि अक्कुन बाबस बाचस कि ईसिम नना ओंगोस ननोस ई व्यवस्थान तो दूसरा पोल्लोर ना। अगर और उरखोर तो और तो अच्छा बात की बात हिके, खुशी की बात हिके। नेखा जिया खूब ख़द्द ख़र्रर मइय्याँ, आयो बाबर मइय्याँ आर गा ननोर दिम। से ले इतने बअर की एन जय धर्मेस। और एन तनिकुना और बआ चाहदन कि एम्है जागरे बाबस पड़हा सरकारस ई बग्गे सहयोग नंजस तो इया एन हूँ 500 रुपया गही एन सहयोग एन हूँ नना चाहदन। अच्छा लगे, बहुत बहुत धन्यवाद। होरमर जय धर्मे। हेद्दे गेच्छा ती बरचका जितना भी भक्तर, आयो बाबा बगर, जितना भी सुखी संपन्न से इतना शांतिपूर्वक ही यह पूजा मंजा और आदिम एंगा गे बहुत खुशी लग्गिया। एंगा गे धर्म गुरु चितरंजन बाबा, समाज सेवी जागरे बाबा, होरमर बहुत अच्छा सहयोग नंजा और एम्है जितना भी पुजारी रहचा आर हँसी खुशी से होरमर किय्या और मइय्याँ बरचा, औंगे गे इतनेम एंगा गे बहुत खुश लग्गिया और बहुत अच्छा धन्यवाद होरमारिन। जय धर्मे। जय धर्म होरमारिन। मानिम इन्ना नम्है मझी नू जो 2 मार्च जो सिरा चिता गही जो रहचा दर्शन यात्रा, तो ईद मानिम नम्है दव लुकन मंजा। तो एन होरमारिन इन्ना जतना भी बरचर आरिन दव बअदन और जय धर्म बअदन। ते एन्नेम नम्है प्रयास रओ, हर साल एन्नेम नाम ननोत, इदिन तो एरा एरा जैसे होरमर सिखरओर, तो इन्नम बात एंग्है कत्था मुंजर होरमर और जय धर्म। मानिम इन्ना टोटांगी सिरसी पद्दा नू प्रोग्राम नम्है सिरा चिता पूजा यात्रा नम्है धर्म गुरुस गही अगुवाई नू और संगे संगे होरमर गही अगुवाई नू दव कुना इन्ना पूजा पाठ मंजा। ए लेखम नमगे हर समय हर बेड़ा नमगे एक साथ चलरना रई और दव कुना इन्द्रिम भी काम मने दिन सफल नन्ना रई मिलजुल के, ताकि नेख़य हूँ आफत विपद मा मनन नेका होरमी गुसन नाम साथ चिओत, एन्ने बात जी। हाँ, बहुत ही दवले इन्ना सचमुच होरमर बहुत ही दवले संगे चिचकानर। पाड़ा सरकार संगे संगे जितना भी सारना एड़पा, सारना एड़पा तो धरम बाबा कर बरचका चार। एंग्है जिला अध्यक्ष, केंद्रीय अध्यक्ष जितना बरचका चार और धरम कुड़िया जो पुष्पा आयो रई, आदि की धरम कुड़ियन ती भी ढेर आगल बरचका नर। तो बहुत ही सुंदर भाव से प्राकृतिक के स्वभाव के अनुसार इन्ना प्राकृतिक ही पूजा मंजकी रई, सिरा चिता ककड़ो लाता की पूजा मंजकी रई, एकासे एकासे पूजा मंजकी रई, एक एक क्षण नीम एरोर और समझरोर तो निमा गे लग्गो कि सचमुच एन्ने पूजा मन्ना चाहिए, एन्ने लग्गो। और अगर निमा गे इदिन पत्तारोर और अदिन और भी दिव्य मन्नुम कालो। एन्देरगे अक्कुन सारना एड़पा 30 ठो बंचकी रई, अक्कुन 7 तारीख को 31 ठो बनो, फिर 11 तारीख को बन्ना रई, मतलब ढेर बग्गे छत्तीसगढ़ नू अक्कुन बहुत बग्गे बन्ना रई सार बा। तो धीरे धीरे, धीरे धीरे अक्कुन नम्है धरम गही जो अत्रा इत्रा जो भटकरका का आद सही मनो कालो। ताकि होरमारिन एन बहुत बहुत धन्यवाद बअदन, जितना भी बरचकानर और जितना भी इसन संग चिच्चर, साथ चिच्चर, सहयोग चिच्चर, मदद नंजर और इन्ना भारत सरकार के माध्यम से चाहना जो नेतृत्व मंदा आलर बहुत खुश मंजर, होरमार गही चेहरा नू हंसमुख बरचा, होरमार खुश मंजर केरर के नम्है नीकिम रअनर आज चाला, मतलब चाना की व्यवस्था नंजा, तो सचमुच इनका धरम के नलख नना लगदन, लेकिन इन्ना व्यवस्था के रूप नू धरम बाबस नना लगदन, तो एंगा गे बहुत ही सहारा और मदद सकरा लगी। और आसिन हूँ इन्ना जो सहयोग नंजस, आ सहयोग धर्मेस मइय्याँ, धर्मेस गही खेड्ड मोली नू अंड़सना चाहिए और आसिन और भी तरक्की उन्नति नना गे आशीर्वाद ख़क्खना चाहिए। और इन्ना जितना भी बरचकन होरमार गही रोग दुख तकलीफ से लेकर समस्या उर्मी तरकोटी मन्ना चाहिए। कि पिछले साल जे एंग्है साथ बरचका तो होरमा गही कोहा कोहा बीमारी ठीक मंजकी रहचा, बाल बच्चा मन वाले अबड़ा गुट्ठी उर्मी पूरा मंजकी रहचा, और जो बीमारी रहचा या दुख तकलीफ उर्मी ठीक मंजकी रहचा, और आशा भरोसा नन्दन के अबरी ठीक मनो कालो। और अगर इसन बरचका के बाद नेखा दे ठीक मल मंजकी रहचा, तो आर गे एन अपना नंबर चिआ लगदन, एंग्है गने संपर्क ननके। एंग्है मोबाइल नंबर हेको 7024421974। दगे ई नंबर नू जरूर कॉल नना लगी कोशिश ननके। एन थोड़ा सा बिजी रअदन, लेकिन एन मिस कॉल एरर की एन एका बारी ख़क्खरो टाइम अबरी ने नन्दन। दगे जय धर्म। जय धर्म, जय धर्म, जय।